हेलो नमस्कार, आप देख रहे हैं पावर भोजपुरी चैनल। तो आप सभी से बता दें तनी कि नीलकमल सिंह का बहुत ही सुपर सॉन्ग आ चुकल बा, यूट्यूब पर रिलीज हो चुकल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। आप सभी सॉन्ग सुने के चाहते हैं तो वीडियो को डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, जाकर एक बार सॉन्ग के सुनी और सुपर डुपर हिट बनाई सॉन्ग के। कैसे नीलकमल सिंह आजकल ट्रेंडिंग स्टार हो चुकल बड़न, जौन की 10 गो गाना रिलीज करलन, तो जिनमें से 10 गो के 10 गो गाना उनका ट्रेंडिंग लिस्ट में चल जाला। और ये गाना के भी ट्रेंडिंग लिस्ट में लेकर जाए के बा, जकर एल्बम का नाम है सियान भैलू। और नीलकमल सिंह के साथ में बाड़न अनुपमा यादव, साथ में बाड़ी जौन की अनुपमा यादव और नीलकमल सिंह। बहुत ही शानदार सॉन्ग बाटे, जौन के ऑर्केस्ट्रा सॉन्ग बा। आप सभी ये सॉन्ग के सुनी और देखी सॉन्ग। नीलकमल सिंह एक अलग प्रकार के सॉन्ग होवन, सिंगर होवन, जौन की एक खेसारी और पवन तमाम भोजपुरी के सिंगर बनन, उनकरा से अलग एगो इनकर पहचान बाटे। और अलग एक्टिंग भी करलन, अलग वीडियो भी बनावलन और अलग इनकर म्यूजिक भी बनेला। और इस सॉन्ग जौन रिलीज भइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर रिलीज भइल बा, जाकर इस सॉन्ग के सुनी और कमेंट कर बताई इस सॉन्ग आप सभी के कैसन लागता। मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।